ओकर ससुरा सनीक नाई हर में पियावा बसेले परदेस सखी ओकर ससुरा सनीक नाई हर में ये कर पियावा बसे परदेसी सखी ओकर ससुरा सनीक नाई हर में जेकर पियावा बसेले परदेस सखी ओकर ससुरा सनीक नाई हर में सुख साधन से सब नजराना हो साधन से सब नजराना हो रिधि सीधी के भरल खजाना हो सुख साधन से सब नजराना होखे रिधि सीधी के भरल खजाना होखे मिति नीति न व्यंजन परोसल जाई मिति नीति नव व्यंजन परोसल जाई कहे अमृत के भोजन जहर में परोसल जाई अमृत के घोटी अकेले परदेस सखी। दूसरा अंतरा बेधे पुरुआ पलंग पर सुहागीन होखे दोसे कुसुम के जैसे नागिन होखे कुसुम के जैसे नागिन होखे कुसुम के जैसे नागिन होखे बेधे पूर्वा पूर्वा पलंग पे हो बेधे पूर्वा पलंग पे सुहागीन होखे दोसे कुसुम डॉक्टर वीरेंद्र कुमार जी बहादुरपुर से पुरस्कार दिले बानी हार्दिक अभिनंदन दोसे कुसुम के जैसे नागिन होखे जवना घर में जवानी जुल्म कैलस जवना घर में जवानी जुल्म कैलस ओ घरवा सनीक घर में जवना घर में जवानी जुल्म कैलस ओ घरवा सनीक घर कलमा बतेले अंतिम मंत्र भगवान से प्रार्थना करब हम लाल लहंगा ब्लाउज
तनिक ना भावे सोना चांदी के गहना काटे धावे सोना चांदी के गहना काटे धावे सोना चांदी के गहना काटे धावे लाल लहंगा ब्लाउज ओ तनिक ना भावे सोना चांदी के गहना काटे धावे लक्ष्मण बिना भरत के बढ़े वेदना लक्ष्मण बिना भरत के बढ़े वेदना घर में गजरा के हार आज बलमा बसे पर देश सखियों पर ससुरा सनी कनाई ससुरा सनी कनाई ससुरा सनी कनाई हर में